फ्रेंड्स मो लिपुन आपन स्वागत जनाऊँगी। चलतु आज बुलवाक जा केन्दुझर खंडाधार जोटा कि पालड़ा मार्केट रु आम बर्तमान गले नगीरा देखी जा तो पालड़ा मार्केट जो हिसाब करवा यहाँ हम 80 किलोमीटर हो तो चलतु जा नगीरा देखा सर्टकट रास्ता अच्छी तो लेट्स गो। प्रकृतिर सौंदर्य भरा आमर ही उड़ीसा तथा ही आमर भारतवर्ष एठारे केते प्रकार पहाड़ पर्वत झरणा ऐतिहासिक स्थान एमती भरी रही तो सेमिति किछि दृश्य मो कैमेरा रे कैद करी आपनक पाखरे पहुँचेबा मोर एक छोट प्रयास बास खाली आपण मानक भल पाए मिलले एमिति अनेक प्रकार स्थान को आपनक आगरे पहुँचेबारे मु सक्षम हेबी। फाइनाली आम खंडाधार पुटर पहुँची गले आपण मैंने देखिपे आम पाखापाखि पूरा पहुँची आसीचु पिकनिक प्लेस को। यहीठारे टिकेट कटाऊँगी बाइक पिछा 20 टंका और 4 व्हीलर जदि 40 टंका। आम बाइक रे ही पूरा ऊपर जाए चली आसिलु बोधे यठारु आगु को बाइक जीवनी ये पाहुच अच्छी तो आम ये बाइक को रखीदे एबे बाहर आ वाटरफॉल पाखक आपण मैंने देखिपे ये वाटरफॉल रो आखपाख एरिया को एबे सब किसी जत्न नि जमती कि पाहुच है कि साइड रे बाड़ा है कि बसवाई पाचेरी है एबे ही सब निर्माण चलती आगर ए सब नथिला। हाय फ्रेंड्स फाइनाली आम पहुँची जाइछु देखिपे आप व्यू ये केन्दुझर खंडाधार व्यू जदि यार डिस्टेंस देखा केन्दुझर मार्केट रु यार डिस्टेंस हम 107 किलोमीटर आउ जदि कंतला देगी से नगीरा देगी आसो तो यार डिस्टेंस हो 80 किलोमीटर तो चलते देखा कौन केमती यार व्यू अच्छी।
पिकनिक स्पॉट देख पार्थिबे एटा बहुत बड़ पिकनिक स्पॉट अछि से आडू चलन सब आडे देखो पिकनिक स्पॉट टा देखो तो फ्रेंड मु पहुंच जाई पिकनिक प्लेस रे एटा देख पार्थिबे बहुत ही बड़ पिकनिक प्लेस टा अछि चलन तो देखो बहुत ही बड़ स्पेस अछि बहुत सफा सुथरा मध्य अछि चलन तो देखिबा सब